साले मामलो अञा क्लियर न थियो। असांखे हर तरफ़ खां जांच करणी आहे त असुल हक़ीक़त आहे छा। सोडा हक़ीक़त इहा आहे त चाचो शाह मुराद असांखे खान बहादुर खां वधीक आहे। असांखे त उन्हनि जो साथ ॾियणु घुरिजे। चाचे शाह मुराद खान बहादुर ऐं हुनजे पुट जो अहिड़ो अक्षर करायो आहे जो ज़िंदगी भर यादि रखंदा। सही थो चई सोडा, पर हाणे एसपी ज़रूरी सॼी उमिरि हिते त कोन रहंदो न। सरकारी ऑफिसर आहे, केॾी महिल हुनजी बदिली थी सघे थी। अॼु हिते सुभाणे किथे। पोइ तेसीं ताईं त ज़रूरी ऐं चांडोकी जी शादी बि थी वेंदी। पोइ चांडोकी पंहिंजे पीउ माउ खे वठी हली वेंदी हमेशह जे लाइ। हली वेंदी। ऐं हिते जेके ज़मीनूं अथनि से अरे यार साले, इहे ज़मीनूं इते ई हूंदियूं छा भरीअ में ॿधी पाण सां गॾु खणी वेंदा छा। सोडा मुंहिंजो मतिलबु आहे त इहे ज़मीनूं हुननि खे विकिणी पोइ त वञिणो पवंदो न। यार इहे ज़मीनूं मका ते अॻु में ई फाथल अथनि, हू विकिण में देरि कोन कंदा। छॾ हिन ॻाल्हियुनि खे सोडा। मां यार अध जे करे ॾाढो परेशान आहियां। यकीन करे त राति वेही गुज़ारणी थी पए। को वस नथो हले। तूं ॿुधाए, को पीर, को आमिल, को धाॻो, को पिणो सुझई जिते मां वञी अधी जो इलाजु करायां, को सुकून अचेसि। यार साले, अॼुकल्ह हर तरफ़ ठॻीअ जो ठाह थो हले। मुंहिंजो इन त पहिरीं ॻाल्हि त भरोसो हूंदो कोन आहे। हर तरफ़ कूड़ के न के ग़रीब खे तावीज़नि जे ज़रिए फासाए हुनखे तबाह कंदा। वरी बि तूं चवे थो त मां खणी जांच कयां थो। सही थो चई, वेसाव त मूंखे बि इन्हनि शयुनि ते न आहे, पर सोडा ॿियो करे बि छा थो सघिजे। मजबूरी आहे। हा यार, सच थो थिए। सर न कंहिं माण्हूअ जे मथां मुसीबत अचे पोइ कख पर जो बि सहारो वठिणो थो पवे। सही थो चई, ईअं ई आहे। तू इहो तो पुछे न त मूंखे कहिड़ी परेशानी आई ऐं मां ईअं ॻरी कंडा छो थी वई आहे। मुंहिंजा राणा भाउ, कुझु माण्हुनि सां तक़दीर जी अहिड़ी त दुश्मनी हूंदी आहे जो ख़ुशियूं उन्हनि जे दर ते आणे हुननि खां ख़ुशि थियण जो हक़ ई खसे वठंदी आहे। तूं ॾिसी थो न, केतिरनि सालनि खां पोइ असां पंहिंजे बाबे खे ॾिठो आहे, पंहिंजे पीउ खे, पर मुंहिंजे करे इहा ख़ुशी सोग में बदिलजी वई आहे। अदा तूं, बाबो, वॾो अदा सभु मुंहिंजे करे परेशान आहियो। हा अदा, ख़बर अथमि। मां साथ सारंग बि ॾाढो परेशान आहे मुंहिंजे करे। अदा वेरुन जी वस्ती, वेरुन जी वस्ती। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।